ए रे देवजी के टोळे जाया मारे केटे ओपण्या, धणी मारे के टोळे जाया जियो केटे ओपे। धणी मारे के टोळे थे होया जी मोट्यार, बीरा बण्या जी मोट्यार, नारायण देव माळेव। धणी मारे के टोळे थे होया जी मोट्यार, बीरा बणगा जी मोट्यार, परमेश्वर रेवे माळेव। ए रे माम्या फूला में जाया मैं गोटा ओपण्या रे, माम्या फूला में जाया मैं गोटा ओपण्या। मैं तो नांदेरा में होया जी मोट्यार, भाई बण्या जी मोट्यार, नारायण देव माळेव। मैं तो नांदेरा में होया जी मोट्यार, भाई बणगा जी मोट्यार, परमेश्वर रेवे माळेव। ए रे बाण जी माराली मटकी रा पाणी लागणा रे, बाण जी माराली मटक्यां रा पाणी लागणा। ए थारा कुआ जी खोदा ले दो अर चार, खोदा ल्यो दो अर चार। जाओ ने थाळा देश में। भाण जी कुआ जी खोदा ल्यो दो अर चार, खोदा ल्यो दो अर चार। जाओ ने थाळा देश में। ए रे माम्या काई ये केवा रा बोल्या बोलणा रे, माम्या काई ये केवा रा बोल्या बोलणा। मैं तो कुआ खोदा द्यां दो अर चार, खोदा द्यां दो अर चार। जावांला केड़े चौसल। मैं तो कुआ ये खोदा द्यां दो अर चार, खोदावां दो अर चार। जावांला माळा देश में। ए रे माम्या काई ये केवा रा बोल्या बोलणा रे, माम्या काई ये केवा रा बोल्या बोलणा। थारा मुखड़ा स्यूं बोले समाळ, माम्या बोले समाळ। बोलाऊं ये चायो काळजो। माम्या मुखड़ा स्यूं बोले समाळ, माम्या बोले समाळ। बोलाऊं ये चायो काळजो। ए रे माम्या काको ये नेवो जियो रण में जूझेगा रे, माम्या काको ये नेवो जियो रण में जूझेगा। मैं तो लेवां ये बगड़ावतां रा बैर, मारा काको सागा बैर। राणा ज्यूं झगड़ा झेले। श्याम। मैं तो लेवां यही पकड़ाव थांरा बैर, म्हारा काकोसा का बैर। राणा ज्यूं झगड़ा झेले श्याम। रे माम्या मामा घणा, म्हारे माम्या मोकळी रे, माम्या मामा तो घणा, म्हारे माम्या मोकळी। अठे कोनी ये म्हारे जामण जाया बीर, कोई माँ का जाया बीर, जावांला मांयला देश में। अठे कोनी ये म्हारे जामण जाया बीर, कोई माँ का जाया बीर, जावांला मांयला देश में। हे रे देवजी पीरो भोपार कहीजे बीण। त्यां देवजी पीरो भोपाज रे सुण ल्यो बीण। त्यां धणी म्हारे शरणे आया ने सोरा राख, शरणां में सोरा राख, नारायण देव माल। धणी म्हारे शरणे आया ने सोरा राख, शरणां में सोरा राख, परमेश्वर देवे माल। भाई लाजी भला। केसने भला श्री देव देमाली नाथ को नाम है सदाई। भला जी कियो। अब भाड़ चोचो। हाँ। एक घोड़ां को चरवादार हो पालो सैणी। पालो सैणी। ए तीनूं अमराव अब घोड़ी छुड़ाबा। बीर वेगा ए सा। बमली घोड़ी पर राह छोड़ दियो। छोड़ दीनो सा। के बमली घोड़ी आवेली। आवेली। जद भगवान ए राजतिलक का धणी पावेला। पावेला जी कियो। ए तीनूं अमराव अब है ने सावर में बीर। बीर वेगा सा। सावर में बीर हुया है। हुया है सा। एर के खेड़ा चौसला के बारे। बारे निकलिया सा। बारे निकलिया। हाँ। तो मुंडा के कालू नार एक सरप मिलगो। सरप मिलगो है सा। सरप मिल्यो। हाँ। भाट चोछू देख। देख रे बोल्या सा। कियो भगवान। हाँ। सुगत तो आपां नी खराब हुया। बड़ा खराब हुया है के। क्यों? हाँ। के ओ कालो स्याप है। कालो स्याप है के। तो आपां ने काल तो सामू ही मिलगो। भगवान हामू मिलगो के। दिया जी ने आज जीतां न कोई काल। कोई काल जीतां सा। क्योंकि वो सरप कालो नार है। नार है के। तो भगवान कियो रे भाट। हाँ। ई जानवर का कोई सुगन ही वेता। कोई सुगन वेता लागे। कियो भगवान, सुगन तो जरूर हुवे। जरूरी हुवे सा। अरे भाट। हाँ। ई सरप का भाई काई सुगन हुवे? काई सुगन हुवे के? कियो भगवान। हाँ। ओ सरप अबार आपणे डावो मिल्यो है। डावो चाले के। एर आपणे सामने वे। हाँ। एर ओ सरप जीवणो आ जावे। आ जावे सा। तो भगवान आपणे सुगन सरेसठ हो जावे। सरेसठ हो जावे के। अबे काई दरबार देगा, सरप देवता ने बतलावे। बतलावे। एर काई बातां बण जावे सा देखां। बण सुगन भले रा कोनी हुया नारद भाट जी। आपां ने सामो मिल गो स्याप। बण के जीवणो पधारे ने सरप देवता। नीतर देखजे बाकी ली बानावत। बे बोला जी भला। के इसने भला दरबार देख रे। बोल्या सा। कियो सुगन तो आपां ने भलेरा कोनी हुया। हाँ सा। अरे भाट आपां ने सामू मिलगो श्याप। श्याप। के तो जीवणो पधारी ने नागणी का जाया। हाँ। नितर देखजे बा कीली र बा नाथ। नाथ। मथरा में नाथ्यो जको मैं ही हूँ। मैं हूँ कियो। दूजो थोड़ो ही हूँ कियो। हाँ सा। अब सर्व देवता के आंख खोली। आंख खोल निंग करी है। आंख खोल के भगवान के ऊपर निजर। निजर पड़ी है सा। के तो सर्व देवता डावो चालो। चालो सा। अब सड़ेड़ कहण को जीवणो आईगो। जीवणो आईगो है सा। दरबार कियो रे भाट। हाँ। अब सुगन किया काई हुया? किया काई हुया भाई? कियो भगवान, थांकी तो लीला न्यारी। एक अलग है सा। आपने कुण तो सुगन करबाळा। हाँ सा। फिर कुण बेसुणिया करबाळा। करे सा। आप तो त्रिलोकी नाथ हो। भगवान हो गए। आगे गया। हाँ। एर बे दो ही मारग आयगा। दो ही मारग आयगा सा। दरबार कियो रे डोकरा। हाँ। मारग दो ही आयगा। दो ही फंटगा के। किसे गेले चालां? किसे गेले चालां सा? भाट कियो बाप म्हारा, कुण का दूखा पंगसळा, कुण का दूखा पेट। पेट। ए गेला ही तो फोड़ा घाले। ए गेला ही तो फोड़ा घाले के। कियो एक गेलो तो जाए 3 दिन। 3 दिन। एक गेलो जाए 6 दिन। 6 दिन सा। तो भगवान। हाँ। आपां तो 6 दिन आळे गेले चालां। गेले चालां के। 6 दिन आळे गेले कोई डर है न कोई भौ है। कोई भौ है सा। एर 3 दिन आळे गेले चालां। हाँ सा। तो नार बघेरा अंतु ही बड़ी एक झाड़ी है। बड़ी झाड़ी है के। दरबार कियो रे भाट। हाँ। 6 दिन लागी आपां ने आवता। आवता। 6 दिन लाग जाई जावता। जावता सा। दिया ज्यूं झगड़ो करां। करां सा। तो भाट आपां ने पंदराड़ो बदीत हो जाए। वे जाए जी कियो। आपां तो भाई 3 दिन आळे गेले ही। 3 दिन आळे गेले चालां के। भाट केवे नहीं, मरणा देणा पण 6 दिन आळे गेले चालां। 6 दिन आळे गेले चालां के। क्यों भाट ने तो ठा हो। हाँ सा। के दुश्मन आगे तैयार ही बैठा। नार आगे बैठो है के। पण भगवान लीला घोड़ा ने 3 दिन आळे गेले ही खड़ दियो है सा। भाट देख बोल्यो, जीवड़ा, अब कांई ठा आज मरां, कांई ठा जीवां। कांई ठा जीवां के। अब आने समझावे तो कुण? समझावे कुण सा? तो 3 दिन आळे गेले भगवान लीला घोड़ा ने खड़ दियो है सा। अब सोनेरी की बरड़ में गिया। गिया सा। एर आगे शंकर भगवान पार्वता मिल गया। मिल गया सा। अब पार्वता की निजर पड़ी है सा। एर के पार्वता शिव जी को जगावणो। जगावणो करियो सा। कियो उठो उठो भोळानाथ जी। हाँ सा। एर मानवी करतो आवे पुणचा पाण। पाण। अब सोनेरी की बरड़ में रे नाथ जी। हाँ। अंवळो उग्यो कियां काश्यप जी को भाण। भाण जी कियो। एक सूरजी तो रोजीना ही उगे। रोजीना उगे सा। एक बच्चो एड़ो आवे। आवे सा। सूरज भगवान की किरणु किरण मिले। किरणु किरण मिले के। आ लीला कांई है? आ कांई लीला है सा? अब शंकर भगवान के पलक खोली। पलक खोली है। शंकर भगवान देख बोल्या है सा। पार्वता। हाँ। कपड़ा दीखे ऊजळा रे कपड़ा मेण मजीठ। मजीठ। सोनेरी की बरड़ में रे पार्वता भगवान का दर्शन करिया हां नीठ। नीठ जी कियो। हे पार्वता, तो विष्णु भगवान है। भगवान है के। कियो जर कठे जावे? ए की टोड़े जावे? कियो थारा दिया जी का दांत तोड़बा जावे। दांत तोड़बा जावे के। यार बमली घोड़ी ल्याबा जावे। जावे सा। दिया जी को नाम लियो। हाँ। एर के देवी का पींदणा। पींदणा धुज्या सा। कियो सा दिया जी के मरणा देणा पण मैं नी जाबा दूं। मैं तो नी जाबा दूं। तो शंकर भगवान कियो रे पार्वता, उपाय कांई करो? कांई उपाय करोगे? कियो जी उपाय बो ही है। हाँ। आंके मुंडा के नार छोड़ूं। मैं तो म्हारा सिंग ने छोड़ूंगे। तो शंकर भगवान केवे पार्वता। हाँ। तू काले नार छोड़ियो। छोड़ियो सा। तो बे तो आदमी हा मळाधारी। मळाधारी हा। तो बे तो नार डर भाजगा। पाछा भागा के। एर ए है कळाधारी। कळाधारी है। अब के थारो नार जीवतो कोनी आवेलो। पाछो जिंदो कोनी आवेलो के। मैं नांदा के नेड़ी आबा दूंला कोनी। हाँ। झाड़का के मांयने पींटा सुताली हो जाली। हो जाली के। छोड़ देख लियो की। हाँ सा। अब सिंह सूतो। सूतो। अर के सिंह के थापी। थापी लगाई है सा। जा म्हारा सूरा। हाँ। निजर ऊं निजर भिड़ा लेवे। हाँ सा। जण आगे नेड़ो ही जाजे मती। तने पीठ बता देवे। हाँ। आ तीनूं अमरवन जीव खत्म कर दीजियो के। अब नार कर ओगाज। हाँ। अर बाई पगां ऊं भीर। भीर हुगो सा। अर के दरबार की निजर। निजर पड़ी है सा। दरबार देख र बोल्या है सा। भाट। हाँ। मिनखी वे ज्यूं लीकड़ा रे माथे है झबरग पूंछ। पूंछ। अब सोने की बड़म रे भाट, हाँ। ई जानवर ने तू सामू जार पूछ। हाँ, पूछ। ओ काई काम आयो है? काई काम आवे के? भाट कयो रे बाप म्हारा, कुण का दूखा पेट? हाँ। कुण का दूखा पांसळा? पांसळा। ओ जानवर ही तो फोड़ा घाले। फोड़ा घाले के। अठूं ही पाछा बावड़िया। अठूं ही पाछा बावड़िया के। अरे भगवान। हाँ। म्हाके तीन जात के बणे ही कोनी। बणे ही कोनी सा। अरे भाट, तीन जात किसी है? थाके किसी है के? कयो जी, मैं तो हूँ भालडो। भालडो। चढ़बा ने म्हारे टालडो। टालडो। सामू आवे नालडो। नालडो सा। पण मने इयां दिखे। हाँ। के बगड़ावतां के भाई आज पड़ले जाती आज दिखे। पड़ले जाती दिखे के। तो दरबार कयो रे भाट। हाँ। बगड़ावतां के भाई पड़ले क्यों जाए? क्यों जावे के? कयो जी, पड़ले इयां जाए। हाँ। के नार के अर थाके वे झगड़ो। झगड़ो वे सा। अर बंदा को निकल जाए जीव। जीव निकल जाए सा। क्यों, मैं तो मुगता देखबा ऊं मर जावां। मर जावां सा। पछे थांके भाई ने कुण बांची? कुण बांची सा? भाई मैं ही तो बांचूं। मैं ही तो बांचूं के। तो दरबार कयो रे डोकरा। हाँ। झगड़ो तो जरूरी वे ही भाई। जरूरी वे ही के। पण कियां ही थारो पिराण बचे जकी उपाय बता। बा उपाय बताओ के। कयो सा, म्हारो पिराण जद बचे। इयां बचे के। वो एक पलास को रूंकड़ो है। रूंकड़ो है सा। अर आपकी आज्ञा हो जावे। हो जावे। ई रूंकड़ा पर चढ़ जाऊं। मैं चढ़ जाऊं के। तो म्हारो पिराण बच जावे सा। दरबार कयो रे डोकरा, थारो पिराण ने बचा ले। बचा ले के। अब केता टेम लगाई। हाँ। पण भाट चढ़ता टेम कोनी लगाई। टेम कोनी लगाई सा। जत्ता ने तो नार नेड़ो। नेड़ो आयगो सा। नेड़ो आयो। हाँ। अर के दरबार सिंह ने ओळबो दियो है। ओळबो दियो सा। हे बनी का राजा। हाँ। तू ही कम नहीं है। कम नहीं है सा। तू ही एक बनी को सिंह है कयो। राजा है कयो। कयो तू है नार और मैं हूँ नारायण। नारायण सा। आपणो बिरख एक है। एक ही है सा। कयो तू है बन का सिंगली नार और मैं हूँ नारायण। नारायण। अर बन में म्हारी तू डांडी ढीकर गाय। गाय। अब थारे म्हारे झगड़ो जद वे। हाँ। ई कजोड़ा देह में तू नार बेगो आव। आव कयो। डांडी ढीकर बिना छोड़्या। हाँ। थारे हाथ कुण लगावे? कुण लगावे सा? जे झगड़ो करणो हुए। हुए सा। ओ कजोड़ो देह भरियो है। भरियो है सा। इमें स्नान करियावो। स्नान करियावो। अर पहली उत्तम हुयावो। उत्तम हो जाओ। बाद में देखो झगड़ो कियां हुवे। कियां हुवे सा। ओ पारपतां को सिंह। सिंह सा। जियां कोई रजपूत का बेटा के रेखारा की गाल लागे। लागे सा। ज्यूं नार के एडी की चोटी झाड़। झाड़ फूटी है सा। अब नार तो बाई पगां ऊं भीर। भीर हुगो सा। कजोड़ा देह में जावे। जावे सा। अर के भाट देख र बोल्यो सा। कयो बाप म्हारा। हाँ। आ बगड़ावतां के भाई अब पड़ले जावे। अब पड़ले जावे के। कयो रे डोकरा, रूंकड़ा पर बैठो पड़ले कियां जावे? और कियां पड़ले जावे के? कयो रे बाप म्हारा, नार ने कावड़ छेड़ लियो। कावड़ छेड़ लियो के? नार तो रीस कर ली कयो। बड़ी रीस कर ली के। अर नार तो कजोड़ा देह में जाय। जाय सा। अबार स्नान कर। हाँ। अर पाछो आयो को आयो है कयो। आयो को आयो है सा। तो नार के अर थाके वे झगड़ो। झगड़ो वे। अर के बंदो अठूं पड़ेलो कयो। अठूं पड़ेलो सा। जो के तो बियां मर जाऊं अर के नार खा जाए। नार खा जाए के। तो दरबार कयो रे डोकरा। हाँ। कियां ही थारो पिराण बचे। कियां जीव बचे के? कयो सा, एक बात तो बच जावे। एक बात तो जरूर बचे। म्हारे कन 16 हाथ को स्यापो है। स्यापो है सा। मैं डाला पर सोय। हाँ। 5-10 एक बीघा आंटा ठोक ल्यूं। ठोक ल्यूं सा। अर एक जूण गांठ दे ल्यूं। दे ल्यूं। पछे पड़ूं कोनी कयो। पछे तो पड़ूं तो कोनी के। पछे बगड़ावतां की बाई बच जावे। आराम बचे सा। दरबार कयो रे डोकरा, तू थारो पिराण बचा ले। बचा ले के। अब भाट डाला पर सोई परो। हाँ सा। अर के स्यापा का आंटा ठोकबा लाग्यो है सा। ठोक आंटा। हाँ। अर एक जूण गांठ दे ली है सा। दरबार कियो रे डोकरा, अबे। अब कियां कांई हो के? कियो अन्नाता, अब जीव सोरो है। अब के जीव होरो है के? बण भाट की निजर भी नार के ही नार के ऊपर है। जावे सा। के देखा नार एक तो बनी में जावे, कजोड़ा देह में जावे। देह में जावे के? तो अन्नू तो भाट को हुयो देखबो। देखबो। अर अन्नू नार को भी देह में पड़बो। पड़बो हुयो सा। अब नौ नौ ऊबटा पाणी ऊंचो। ऊंचले सा। भाट कियो रे अन्नाता, आ बगड़ावतां की बाई तो पल्ले तो जाए। जरूरी जाए के। कियो रे भाट, हाँ। रूंखड़ा बैठो है तू। बैठो है। 16 हाथ का साफा तू बंधीज्योड़ो। बंधीज्योड़ो है के। फेर भी पल्ले कियां जाए? और पल्ले कियां जाए के? कियो अन्नाता, नार कजोड़ा देह में न्हा रियो है के? न्हावे के। अर नार तो आयो का आयो है के? नार आयो, आयो का आयो है। तो नार के अर थांके वे झगड़ो। झगड़ो वे। और बंदा को निकल जाए जीव। जीव निकल जाए सा। दरबार कियो रे डोकरा, जर अभी इको तो उपाय कांई हो? कांई उपाय करां के? भाई तू केवे जितरो काम कर लियो। कर दीनो सा। तो नार कांई करियो, स्नान कर। हाँ। अर के बीर ऊबा। बीर ऊबा लाग्यो सा। तो भाट केवे अन्नाता, नार बीर हुगो के? बीर हुगो के। अर हज्योड़ा रहणो है। हाँ सा। आवता नार ने मार लेणो है। मार लेणो है सा। कियो भाट, तू थारा जीव ने सोरो राख। सोरो राख है। तो दरबार कांई करियो? हाँ। नार आवतो दिखियो। दिखियो सा। तो लीला घोड़ा स्यूं हेठा उतर गया। हेठा उतर गया सा। फिर पाला सैणी ने देख कर बोल्या। पाला सैणी। हाँ। कोई ई घोड़ा ने रूंखड़ा के बांध दे। रूंखड़ा के बांध दियो सा। तो पालो सैणी ले जाय बो भाट बंध्यो ने। हाँ सा। बी रूंखड़ा के बी घोड़ा ने बांध्यो। घोड़ा ने बांध्यो सा। अर के भाट ऊंडो ऊंडो बोल्यो सा। कियो अन्नाता। हाँ। मारबा का गेला तो और ही घणा ही है। और ही घणा ही है के? ये दोरी मौत तो क्यों मारो? क्यों मौत तो क्यों मारो के? अरे भाट, हाँ। दोरी मौत कियां मरे? कियां मरे भाई? कियो जी लीलो घोड़ो। हाँ। वो तो गिरड़ के उतारे। उतारे सा। नार के अर थांके वे झगड़ो। झगड़ो वे सा। तो रूंखड़ा ने तो माली मूला ने पाड़े ने। पाड़े। जो जड़ेड़ कण को पाड़ ले। अधर को अधर पाड़ ले के। पछ मन बंध्या बंध्या नार होरो खावे। होरो खावे जो। दरबार कियो डोकरो जीवे तो कोनी आज। अर मरी जरूर हो। मरी तो जरूर सा। तो दरबार कियो रे पाला। हाँ। आ मांगणियार कोम है। कोम है सा। आ कोम बेमुई मर जावे। बेमुई मर जाया करे। कोई दूजा रूंखड़ा के बांध आगो। बांध आगो के। तो पालो सैणी ले जाय। हाँ। फिर दूजा रूंखड़ा के बांध दियो सा। अब पालो सैणी देख रे। देख रे बोल्यो सा। कियो भाट। हाँ। खोल पग की मोचड़ी। हाँ सा। अरे चढ़गो रूंख पेड़ पड़ास। पड़ास। 80-80 वर्ष डोकरा तू लारे दे दिया। हाँ। और करे जीबा गेरी आस। आस। हे डोकरा, तू 80 वर्ष को होगो। 80 वर्ष को वेगो के। फिर भी जीबा की आस करे। और आशा करोगे। देव जी। हाँ। सिर्फ 11 वर्ष को बच्चो है। बच्चो है सा। जिने नार का मुंडा में दे दियो। दे दीनो सा। भाट देख र बोल्यो सा। कियो बेटो पालो मरायो। अब मराई के। कियो पाला, थारो काई खाई गोरे में? थारो काई खाई गोरे? के भाट देख र बोल्या सा। कियो पाला सैणी। हाँ। थे थारी माँ के दो ही हो। दो ही हो सा। देव जी के मेदू मदनू है भूण। भूण। मैं तो मारी माँ के एक ही हूँ, मैं मर जाऊं तो बगड़ावत की बई बाचे कुण? कुण सा? मन मरबा को होच कोनी कियो। हाँ सा। मन तो बगड़ावतां की बई को होच है। बी को होच है के? मैं मर जाऊं तो, हाँ। बगड़ावतां की बई कुण बाचे? बई कुण बाचे सा? और मरबा को मन होच कोनी। होच कोनी के। तो जत्था ने तो नार नेड़ो। नेड़ो आएगो सा। अबे काई त्रिलोकी नाथ के, काई नार के झगड़ो हो जावे साधका। बण बादळ गर गिरम्या करे धर्म राजा देव जी। बठे हरिया करिया घास। आवता नार के झाटके धर्म राजा देव जी। नार का भमरा गया आकाश। कोई भला। केस ने भला कियो बादळ कर गिरम्या करी। हां सा। और भगवान बठे हरियो करियो है घास। घास। आवता नारगे झाटकी धर्मराजा देव जी। हां सा। तो नारगो भंवरो गियो आकाश। आकाश। दरबार वे पागड़ा के पाण। पाण। अर के सिंह के झाटकी है। झाटकी है सा। माथो आंतरे जातोर पड़्यो। पड़्यो। अर सिंह को धड़ आंतरे जातोर पड़्यो है सा। अब भाटको पसीनो मिट्यो। मिट्यो है सा। कियो हां, नार ने मार तो नाख्यो। मार तो काढ्यो के। अब भाटकी तो आंटा खोल्या। खोल्या। की रूंकड़ा पर उतरियो। उतरियो। अर की आदेठा हूं झुरियो है। झुरियो है सा। तो भाटके कने। हां। अमल का नुकरा करबा को एक चक्कू हो। चक्कू हो सा। भाट जाय परो और के भाटा रे बी चक्कू ने घस्यो है। घस्यो है सा। बी चक्कू के धार अणाई। अणाई परी। अरे मरियोड़ो नार पड़्यो। पड़्यो सा। जिको के पूंछड़ो काटबा लाग्यो। पूंछड़ो काटबा लाग्यो। दरबार कियो रे डोकरा, काई करे? इयां काई करोगे? कियो दरबार। हां। मैं तो थांकी करामात देखो। करामात देखोगे। के 11 वर्ष का देव जी देखां नार ऊं मुकालबो कर ले कोनी कर ले? कर लेवे के नी कर लेवे के? के तो नार को काट्यो हो माथो। माथो काट्यो। नार मरियो कोनी, हाल जीवतो है। हाल और ही जिंदो है। ई जीव को, नौ नाड़ियां को जीव अठे रेवे के? पूंछड़ा में रेवे के। तो नार ने अब मैं मारूं। मैं मारूं सा। नार थांऊं कोनी मरियो। थांऊं कोनी मरियो सा। दरबार कियो रे डोकरा, मरियोड़ा नार की क्यों खाल ने खराब करे? क्यों खाल ने खराब करे के? कियो जी खाल खराब कोनी हुवे। हां। मैं बगड़ावतां के साथ शिकार जातो। जातो सा। तो मैं तो आपकी करामात अटकलो। करामात अटकलो सा। एनका गीदड़िया। हां। दे दे ठोकरां के मैं कई उछाल दिया के। कई उछाल दिया के। दरबार कियो डोकरा, जर है तो सूरवीर भाई। पर है तो सूरवीर के। कियो जी मैं तो करामात अटकलो थांकी। हां सा। मैं देख्यो देव जी 11 वर्ष का है। टाबर है के। 11 वर्ष को कोई टाबर नार ऊं मुकालबो थोड़ो ही कर ले। थोड़ो कर लेवे के। तो नार को नौ नाड़े को जीव अठे हुया करे। पूंछड़ा में हुया करे के। अब ई नार ने मैं मारूं की। मैं मारूं सा। तो दरबार ने हांसो छूट गो। हांसो चाल गो सा। के देखो डोकरो कत्ती बात री बताई है के। दरबार ने हांसो चाल्यो है। हां। तो मुंडा के मांयने अम्मी की धार चाल गई। चाल गई सा। बा धार। हां। एक तो माथा पर जार पड़गी। पड़गी। और एक नार का धड़ पर पड़गी। पड़गी सा। अब एक नार तो माथा को बैठो होगो। हां। और एक नार धड़ को बैठो। धड़ को बैठो होगो सा। अब भाट बिचे ऊबो। बिचे ऊबो सा। बिचे बैठो है। हां। अने देखे तो पीलसोत चूप मेल्या। हां। अने देखे तो पीलसोत चूप मेल्या सा। भाट कियो रे ना तो काई करो? इयां काई करोगे? कियो भाट, चोखा देख देख मार कियो। मार कियो। तू केवे इनका गीदड़िया तो के ठोकरां के उछालोड़ा पड़िया है। पड़िया है के? तो दो ही नार बैठा है। बैठा है। अर ने चोखा देख देख मार कियो। चोखा देख देख मारो के। कियो नाथा, म्हे तो कहणिया यामण करणिया कोनी। करणिया कोनी के। अर आ बगड़ावतां के भाई अब पल्ले जावे। अब पल्ले जावे के। अबे काई भाट बोले अर काई दरबार ने सवाल है। केवे साधकां। बण बूढ़ा भाट के जे अकल निकले। मैं आय गो कुबध्या धणी के सार। बण नागौर नांदेरा में कोड्या मांगता। धणी म्हारा धीणा बिन सार। भला जी भला। केस ने भला कियो, बूढ़ा भाट की अकल निकलगी। हां सा। अर मैं आयगो कुबजा धणी की लार। लार। अब नागौर नांदेरा में कोड्या मांगतो। हां सा। धणी म्हारा ई धीणा बिना ई सार। सार कियो। आ बगड़ावतां की भाई अब पल्ले जाए। अब पल्ले जाएगे। तो दरबार मन में विचार। विचार करियो सा। के मांगणियार है कौम। कौम है सा। अर बे मूं ई मर जावे। मर जावे। जो ईके सामने दो ही नार बैठा। दो ही नार ऊभा है के। तो जिंदो करणो पाछो मुश्किल हो जाए। मुश्किल वे जाए। अब दरबार के नारां ने देख र। देख र बोल्या सा। नारां। हाँ। थे थांके गेले जाओ। थे थांके गेले जाओ के। अब केतां टेम लागी। हाँ। नार ऊठ ऊठ रवाने वेगा। रवाना वेगा सा। आंतरे जाय। हाँ। अर के नार खोज सूंघबा लाग्या। खोज सूंघबा लाग्या। खोज सूंघिया। हाँ। तो दरबार नारां ने पाछा बुलाया। पाछा बुलाया सा। नारां। हाँ। थे खोज क्यांका सूंघिया? खोज क्यांका सूंघिया के? कियो भगवान, मने भूख लागी। भूख ज्यादा लागी के। तो आज के 15 दिन पहली अठी और एक बिणजारा की बाळद निकली। बाळद निकली है सा। मैं बास काढता काढता बी बाळद ने संभाळ ले। संभाळ लेवां सा। बी में कोई पोटा ने बिणां सा। बिणां सा। जर म्हांका जीव में जीव। जीव आई सा। क्यों मने भूख लागी। भूख ज्यादा लागी है के। दरबार देख बोले, रे नारां। हाँ। थाने सुगन आवे के? थाने सुगन आवे के? कियो भगवान, सुगन तो आवे के। जरूर आवे के। अब दरबार के नारां की गुद्दी पकड़ी है। गुद्दी पकड़ी है सा। गुद्दी पकड़। हाँ। और एक एक नकुंडा के ऊपर ठोकी है। मुक्की की ठोकी है सा। कियो नारां। हाँ। आज ही थाने बासना तो आवेली। आवेली कोनी। आंख्यां देख्योड़ो बग थांके हाथ। आवेलो जी कियो। रजपूत को बेटो बजाए नगारो शिकार चढ़े। चढ़े सा। जी के मुंडा के हुजाजो थे नार। नार। म्हारा गायां का गुआळ आवे। आवे। बांके मुंडा के बण जाजो थे स्याळ। स्याळ। तो आज मैं डांग में जावां, निजरां की देख्योड़ी बात है। हाँ सा। गुआळ खिलकारी कर देवे। हाँ सा। तो नार पाछो बावड़ जावे। पाछो बावड़ जावे। गवाड़ो नार सामनो कदी नी करे। कदी कोनी करे सा। आज भी आ देव की दवा है। दवा है सा। अबे कांई भगवान बठूं बीर हो जावे, कांई बातां बण जावे साधकां। नहीं, नहीं, हकीकत की बात है, हकीकत की बात है। मैं बठे अबार एक कोटा की डांग में वारनेस को ढाणो है। थांको देखो लादू बठे रे। म्हांके अजमेर रा गुजर साथे हो। बठे कांई बिने बोले नार सिंह को नड़ो, मतलब माताजी को मंदिर है, बठे नार रेवे बठे। मैं बोला वार्ता। वो गुजर गयो, मने आवे नींद। जर बठे कांई बेला एक घास की झोंपड़ियां राखे लागे। जको बठे माचो ढलेड़ो जको बी गुजर ने कियो, बाबा, बठे माचो ढलेड़ो है आपणे झोंपड़ी में, बठे हो जाए, और मैं तो हाल भोपाजी वार्ता हुणां की। बी झोंपड़ी के मायने माचो ढलेड़ो, बी पर कोई पीळो बकरो बैठो बैठो। बे नारां की तो बातां कराई मैं, अर के वो हाथ फेरियो बे, रा नार, रा नार। खराबो कर दियो बेटो। मैं कियो नार कठे, ओ थारो बाप बकरो है। यो रे मरा दियो बेटे का बापा। वो बाटल ना बहम में मर गो मां। तो बठूं बीर हुया है। अबे है ने दरबार देख रे। बोल्या है सा। तो सावर का दिया जी के एक कांकड़ के मायने तळाव हो। हाँ। बी को नाम हो टेमक तळाव। टेमकियो तळाव सा। आज भी सावर के मायने वो तळाव मौजूद है। मौजूद है सा। ए बातां बिल्कुल सांची है। सांची है। तो तळाव में गया। हाँ। अर के दरबार देख रे। बोल्या है सा। भाट। हाँ। म्हारे कई बातां को नेम है के? नेम है सा। तो भाट केवे, भगवान आपके कांई नेम है? कांई नेम है के? कियो भाट। हाँ। पहलो नेम तो म्हारो ओ है। ओ है सा। के दुश्मन के सामू कोन जाऊं मैं। सामू कोन जाऊं के। दुश्मन आवे। हाँ। तो म्हारे ही सामने आवे। सामने आवे के। सुबर घोड़ी पर मैं चढ़ूं कोनी। चढ़ूं कोनी। मैं बो करूं। हाँ। म्हारे सामू हाथ कर देवे। हाँ सा। बी पर मैं बो नी करूं। बो नी करूं सा। अर म्हारे सामने कोई भाग जावे, भाग जावे। तो भाग्योड़ा की लार मैं भागूं कोनी। भागूं कोनी सा। और नंदी आ जावे, हाँ। बीने लांघर मैं जाऊं कोनी। जाऊं कोनी सा। अतरी बातां को म्हारे नेम है। नेम है सा। तो दियो जी तो आपणा दुश्मन है। दुश्मन है। मैं दुश्मन के सामू कियां जाऊं? कियां जाऊं सा? तो भाट। हाँ। थे जाओ। थे जाओगे। थे कोई विधि करजो। करजो। दिया जी ने कोई चक्कर में नाखजो। नाखजो सा। दिया जी दरबार के मांयने झूठ बोलजो। झूठ बोलजो मती। तो कपट कर। हाँ। अर दिया जी ने म्हारे सामने लियाओ। सामने लियाओ सा। पण भाट। हाँ। एक बात को ध्यान राखजे। राखजो थे। के दिया जी का दरबार में झूठ मत बोलजो। झूठ मत बोलजो सा। जे झूठ बोलगा। हाँ। तो देवी को अधीर चक्कर चाले सा। थांको माथो हाथ रे जातो और पड़ेलो जी गयो। नार ऊं तो कोनी मरिया थे। हाँ सा। पण भई चक्कर ऊं मर जावोला। मर जावोला सा। भाट कियो सा, जर मैं जाऊं। हाँ। जको दिया जी ने इयां केऊं। इयां केऊं। के देव जी तळाव टीमके पधारियोड़ा है। पधारियोड़ा है। अरे बमली घोड़ी लेर थाने बठे बुलाया है। बठे बुलाया है सा। कियो भाट, इयां कियां दियो जी आई? इयां कियां दियो थोड़ा आवे नी। कियो जर थे ही तो कहो झूठ मत बोलजो। झूठ मत बोलजो के। सांची सांची बात बताऊं जर दियो जी क्यांका आई? क्यांका आई के? तो दरबार के रे भाट, आ भी बात सही है भाई। बिल्कुल न्याय है के। क्योंकि कपट बिना दुश्मन नेड़ो नहीं आवे। नहीं आवे सा। तो भाट। हाँ। चार झूठ तू म्हारा नाम बोल दीजे। बोल दीजो सा। चारूं खंडां में बरता देऊं। बरता देऊं सा। पण पांचवी झूठ मत बोलजे। मत बोलजो सा। भाट देख बोल्यो, चार बार झूठ बोलां। बोलां। जते दियो जी कब्ज में आवेला ही आवेला। आवेला र आवेला के। अर इयां ही पूरी हो जाई। हाँ। तो आपणे कांई पाछा आ जावांगे। पाछा जावांगे। तो भाट बठूं रवाने वेगो सा। तो भाट कांई सुस्ती को बोरो हो। बोरो हो सा। भाट अठीने मुंडो करे। हाँ। अर पाछो अठीने मुंडो करे। करे सा। जते नुई बुद्धि सांपजे ना। तो एक झाड़को। हाँ सा। बीके मांयने बूढ़ा तीतर बैठा। बैठा सा। अब भाट के बां तीतरां एक पचेवड़ो नाख्यो। पचेवड़ो नाख्यो सा। अब सात तीतर पकड़ लिया। सात तीतर पकड़ लिया। सात पकड़ तीतर। हाँ। दे गांठ। हाँ सा। अर आपके पेट के बांध लियो। पेट के बांध लेना सा। अर ऊपरे कमीज पैर लियो। पैर लेनो सा। कियो झूठ को काम पड़ी। पड़ी। जर आपां ई तरीका ऊं झूठ बोलां। बोलां सा। के दिया जी। हाँ। मैं बगड़ावतां रो भाट चोचो हूँ। चोचो हूँ सा। तो मने म्हारा ई जीव की सोगन। ई जीव की सोगन है। तो आपां तीतर के ऊपर हाथ मेल सोगन काढां, मरी तो तीतर मरी, आपां तो जिंदा रह जावां। आपां तो जिंदा रह जावां सा। हाँ, कलाकारी हो। तो भाट मन में विचार। विचार कर्यो सा। के चार झूठ तो भगवान की बख्शोड़ी है। बख्शोड़ी है। अर सात है आपणे कने तीतर। तीतर है सा। अब 11 बार झूठ बोलां। हाँ। जते दियो जी कब्जा में जरूर आ जाए। जरूर आ जाएगा। तो भाट बां ई पगां ऊं रवाने। रवाना वेगो सा। अब कांई दिया जी आ दरबार में जावे। हाँ सा। तो दिया जी के आज भी सावर के मांयने चारूं मेर पड़कोटो खांचोड़ो। खांचोड़ो है सा। अर एक पाड़े खाली है। हाँ। और चारूं तरफ सावर के मां डूंगर को चौकी पेरो लागे। लागे सा। हाँ सा, मौजूद की बात है। अब दिया जी के चार दरवाजा। चार दरवाजा सा। और बिच्चे वो शहर बस्योड़ो। बस्योड़ो है सा। अब चारों दरवाजा मंगल हुयोड़ा। मंगल हुयोड़ा है सा। तो जावतो भाट कांई देख्या पोळ्यां ने बतळावे, कांई देव द्वापरी बातां। बण जावे साधकां। बण पोळ्यां पोळ का दरवाजा खोलो अणद राम जी। म्हाने हुवे है घड़ी घड़ी उंवार। बण मैं आयो हूँ दिया जी के पावण रक्षा कर दीवान। भला जी भला। के सने भला। उठो उठो अणद राम जी। हाँ सा। अरे हुए मने घड़ी घड़ी की उहार। उहार। मैं तो आयो दिया जी के पावणो। हाँ सा। अब परवानो बचाऊं मैं दिया के दीवान। दीवान जी कियो। बोलिया। हाँ। दरवाजा खोलो। दरवाजा खोल दियो के? अब राजा को नाम लियो। हाँ। दरवाजा कुण कोनी खोले? कुण कोनी खोले सा? खड़दा किण को पोळो दरवाजा खोल दिया है सा। ए ले भाई, वो दरवाजो खुल गो। खुल गो है सा। तो भाट सावर में आया ने बरस 11 बीत। 11 बीत गा सा। वो तो बगड़ावता थका आयो। आयो सा। तो 11 बरसां में। हाँ। अठी को घर तो गो अठीने। अठीने। अठी को बाणनो निकल गो अठीने। अठीने सा। भाट देख बोल्यो के दिया जी का कोटड़िया गेलो काई ठा। गेलो काई ठा किसो जावे के? क्योंकि आपां ने बरस 11 वेगा। 11 बरस बीत गा के। जे वे तो ई पोळ्या ने पूछ लिया। ई पोळ्या ने पूछां के। अब भाट देख बोल्यो ए सा। कियो पोळ्या। हाँ। 11 बरस मने सावर में आया ने बीत गा। हाँ सा। अरे घर घर मोटी पड़गी मारे झूल। झूल। मैं तो आयो दिया जी के पावणो। हाँ। पण भाई मैं तो गियो गिरालिया भूल। भूल गियो। भाई दिया जी कोटड़िया गेलो किसो जाए? किसो काई जावे के? जर पोळ्यो देख बोल्यो ए सा। कियो मानवी। हाँ। देख बे मेड़ी और बे डागळा। हाँ सा। बा मेड़ी दीखे। हाँ। जिका दिया जी का दरबार में है। दरबार में है के? कियो बे है मेड़ी बे है डागळा। हाँ सा। अर सूधो जाजे अठूं तू साव। साव। बे दीखे है दिया जी की कोटड़िया। हाँ सा। तो बांके तो घरे है कोई उत्तम कंवर को ब्याव। ब्याव जी कियो। ए भाई। हाँ। ब्याव को घर छानो कोनी रेवे। छानो ही कोनी रेवे के? क्यों? हाँ। के ब्याव का घर में गाजा बाजा हुए। हुए सा। ब्याव का घर में मंगलाचार गईजे। गवीजे सा। तो ब्याव को घरे छानो कोनी रेवे। छानो नी रेवे। हाँ सा। भाट बाई पगां ऊं भीर। भीर हुगो सा। दिया जी का रावळा में गिया। गिया ए सा। वास्ते के मायने गाजा बाजा शुरू मिल्या। वो मिल्या ए सा। देश देश का राजा पधार्योड़ा। पधार्योड़ा सा। भाट जावतो। हाँ। अब सब रामा श्यामा। रामा श्यामा करे सा। कियो देश देश का सिरदार पधार्योड़ा है दिया जी का दरबार में। हाँ सा। अरे बैठा है दियो अबली बाण। बाण। परदेसी भाट की आसगा मानो जी सभा सेत कल्याण। कल्याण। अब भाट सबूं रामा श्यामा। रामा श्यामा कर लीना सा। तो सगळा राजा। हाँ। कर कर ऊंचा हाथ। हाथ। फिर भाट रामा श्यामा। रामा श्यामा करया सा। अने गाजा बाजा सरू। सरू मेल्या सा। तो भाट सुबह की टेम गियो। गियो सा। तो लारली बगत की 4 बज गई। 4 बज गई है सा। भाट की तो कोई मनवारी नी हुई। कोई मनवारी कोनी करी सा। आ ई नी पूछे कठूं आयो और कठे गियो है। हाँ सा। भाट देख बोल्यो। हाँ सा। के रावळा में पोल तो मोटी है। बड़ी मोटी है के। अब घोड़ी तो छूटी रे छूटी। छूटी सा। पण अठे भूखा मरता मर जावां। भूखा मरता मर जावां के। अठे तो कोई बूझ ही कोनी करे। कोई पूछ ही कोनी करे के। तो जे वे तो जीवड़ा मांगणो चोखो है के। मांगणो ही चोखो है के। अब भाट देख बोल्यो ए सा। कियो बैठा बैठा राजा दिनड़ो बीत गो। हाँ सा। ओ पूरो दिन है। हाँ। जको बीत गो गियो। बैठो बैठो काढ़ियो हूँ के। कियो बैठा बैठा वो राजा जी दिनड़ो बीत गो। हाँ सा। फिर ढळगी पाछी भखम कोट की छाय। छाय। परदेसी भाट करे है पूछना। हाँ सा। भाट ने पेट्या मिल्या है ना। नाई जी कियो। राजा, मैं तो आयो जितरो भूखो ही हूँ। हाल भूखो ही बैठो हूँ के। अर के दिया जी कानां बातां पड़ी है सा। दियो जी देख बोल्या के आपणा दरबार में हाँ। कोई मांगणियार भूखो रे। भूखो रेगो सा। अब दियो जी देख रे। बोल्या यो सा। कियो गाजा बाजा बंद करो। हाँ सा। ए थांका गाजा बाजा है। ए सा। जका भाई बंद कर द्यो कियो। सगळा बंद कर द्यो के। कियो गाजा बाजा बंद करो। हाँ सा। अरे कर द्यो जंगिया बारू ढोल। ढोल। अब मांगणियार कोई भूखो रे गियो। हाँ सा। ओ बोले टूटता बोल। बोल गियो। आपणा दरबार में। हाँ। कोई मांगणियार मुकतो भूखो रेगो भाई। भूखो रेगो सा। तो गाजा बाजा बंद करो। बंद कर द्यो। अर बीकी मेहमान। मेहमान करो सा। दियो जी जाय परा'र के भाट की सुरत देखिए सा। तो किया करे। हाँ। के सुरत गेल रोटी हाथ आवे। आवे सा। सुरत मामूली बात नहीं है। नहीं वे सा। आदमी को आधो भाग हुया करे। भाग हुया करे सा। सुरत जोरदार वे ही। हाँ। तो भी आदमी की बहुत खातरी वे। बहुत खातरी वे जाए। अरे मोळी सुरत वे ही तो बीकी बेन की खातरी वे। खातरी वे जाए सा। दियो जी देख बोलिया। हाँ। के सुरत गेल तो रोटी हाथ आवे। आवे सा। मूरत गेल पाती चढ़े। पाती चढ़े। और भीत गेल मांडणो मंडे। मांडणो मंडे सा। बड़ी साफ सुथरू भीत वे। वे सा। तो भी फिर चित्र भी बड़ो साफ सुथरू ही। हाँ, मंड जाए सा। अर बी भीत में भाटा ही भाटा तो बठे की कठे चित्र मंडबा ने। हाँ, मंडबा ने पड़िया सा। तो दियो जी देख रे। बोलिया ए सा। के भाट कोई छोटा मोटा घरां को नहीं है। नहीं है सा। ओ भाट तो बड़ा एक रजवाड़ा को है। रजवाड़ा को भाट है के। अर आपणा दरबार में। हाँ। ओ भाट भूखो रेगो। भूखो रेगो सा। तो ठिकाणा में कतना जरूर करी। ओ कतना तो जरूर करी के। आपां हां सावर का राजा। राजा हां सा। जे ठिकाणा में कतना कर दी। हाँ। तो आपणो मान हीण हो जाए। वे जाए गियो। ओ बड़ा घराणा को भाट है। भाट है सा। जे वे तो ई भाट की। हाँ। आपां हाथों हाथ ही सरबरा करो। हाथों हाथ ही सरबरा करोगे। तो ठिकाणा में आपणी ओ एने मेमा बढ़ाई की। मेमा बढ़ाई सा। अब भाट के दियो जी बत्तीसू भोजन बनाया। बनाया सा। तो भाट के बाजो ढाळ दियो। ढाळ दियो। अर खुदा खुद भाट की दियो जी सरबरा। सरबरा करे सा। अब भाट क्या करियो, एक दो तो निवालो लियो। लियो सा। अर के दियो जी देख रे। बोलिया ए सा। भाट जी। हाँ। आपको काई तो नाम है। नाम है। किस्यो आपको गांव है। गांव है। अरे काई काम पधारिया। काई काम पधारिया हो के। भाट कियो रे जीवड़ा, टुकड़ो तो खाबा दे। टुकड़ो तो खाबा दियो के। ए बात तो पछे पूछ लीजे। पछे पूछ लीजियो के। पहली पेट तो भरवा दे। हाँ सा। तो काई भाट बोले रे काई दिया जी ने सवाल है। केवे साधका। बण दोय दिन राजा जी गेले चालता बीत गा। मां कने खर्चा खुट गा। बण शोभा सुणी मैं उत्तम कंवर का ब्याव की। दीजो दान दुगाणी बाट। भला जी भला। के इसने भला दोई दिन राजा जी गेले चालता बीत गा। हाँ सा। खर्चा खुटगी गांठ। गांठ। शोभा सुणी मैं उत्तम कंवर का ब्याव की। हाँ सा। मन दीजो दान दुगाणी बांट। बांट। तो भाट बठे झूठ कोन बोल्यो। झूठ कोन बोल्यो सा। क्योंकि गेला में 2 दिन बीत गया। बीत गया सा। दियो जी देख रे। बोल्या यो सा। भाट जी। हाँ। थे दुगाणी वास्ते आया हो? दुगाणी ने आया हो के? कियो हाँ राजा, मैं दुगाणी वास्ते। दुगाणी वास्ते आयो हूँ के। तो दियो जी देख रे। बोल्या सा। कियो बैठो बैठो भाट जी थे ढळतोड़ी जाजम्यां। हाँ सा। अरे निसिंग चाबो सुपारी, नागरबेल का पान। पान। दान दुगाणी पछ देऊं, आबा दे मारा उत्तम कंवर की जान। जान कियो। मारो उत्तम कंवर है। हाँ। ओ परणीजबा गियोड़ो। परणीजबा गियोड़ो है। अर परणीजबा जाई। हाँ। अर पाछो आ जाई। आ जाई। तो सब मांगणियार है। हाँ सा। जाने एकदम में दान दुगाणी दे देऊं जी कियो। पण भाट जी। हाँ सा। थे दुगाणी आळा मने आदमी लाग्या कोनी। लाग्या कोनी के। दुगाणी आळा की सूरत दूजी हुवे। दूजी हुया करे सा। थे तो बड़ा घराणा का लागो मने। बड़ा ही घराणा का लागो सा। थे कोई बड़ा रजवाड़ा का भाट हो। भाट हो सा। भाट कियो राजा जी, बात तो आ ई है के। आ ई है के। मैं छोटा मोटा घरां को तो कोनी कियो। भाट तो कोनी हूँ के। तो भाट जी। हाँ। जरे काई काम पधारिया? काई काम पधारिया थे? अर के भाट देख रे। बोल्यो सा। कियो राजा जी। हाँ। अजमेर की जाळियां ऊं दो सूर उतरिया। उतरिया सा। और तळाव टीमके आर थैया। थैया। अब सूर काई, वो दो नर ने बणाया। बणाया सा। एक तो माथा को और एक धड़ को। हाँ सा। तो बठे वो झूठ कोनी बोल्यो। झूठ कोनी बोल्यो सा। अजमेर की जाळियां ऊं सूर उतरिया, तळाव टीमके आर थैया। थैया। बंवळी घोड़ी को शिकार खिला देवो। हाँ सा। तो अजमेर का पट्टा मूं चार गांव तने इनाम का दिया। दिया सा। राजा जी। हाँ। अजमेर की राजा की राणी सा को पेट दुखबा। पेट दुखबा लागो सा। घणा ई तो भेरू जी ने मनाया। मनाया। घणा ई भोपा जी ने। मनाया सा। एक साबरा माता का भोपा जी ने भाव आयो। भाव आयो सा। बे भोपो जी कियो। हाँ। के जीवतो सूर ल्यावो। जीवतो सूर ल्यावो के। राणी सा के पेट के ऊपरा कर उंवारो। उंवारो सा। बीका चार टुकड़ा कर। हाँ। चारूं दिशा में फेंक दियो। फेंक दियो सा। राणी सा को पेट दुखतो। बार दुखतो रह जाएगा। पण राजा जी, अब जीवतो सूर हाथ कियां आवे? कियां आवे के? जे खांडो बूचो हो जावे। हाँ सा। तो दुर्गा भोग कोनी लेवे। भोग कोनी लेवे सा। पण राजा जी। हाँ। मारे साथ एक खोड़लो कंवर ओरूं है कियो। ओरूं है कियो। वो तळाव टीमके ही बैठो है। बैठो है सा। तो वो खोड़लो कंवर मने इयां कियो। हाँ। के भाट तू दरबार में जा। जा कियो। कोई राजा हुवे। हाँ सा। अर कोई घोड़ियन की हुवे। हुवे सा। जीवता सूर ने पकड़ लेवे। पकड़ लेवे। तो चार गांव बाने इनाम का दे देवां। इनाम का दे देवां सा। अब खांडो बूचो हो जावे तो कोई काम को ई कोनी। काम को ई कोनी के। तो राजा जी। हाँ। मारे साथ एक खोड़लो कंवर ओरूं है कि। एक ओरूं है कियो। वो तळाव टीमके बैठो है। बैठो है सा। तो दियो जी देख बोल्या, रे भाट। हाँ। मारो रात और दिन को आणो जाणो अजमेर को। अजमेर को है के। मैं खोड़लो कंवर को सुण्यो ही कोनी। सुण्यो ही तो कोनी के। वो खोड़लो कंवर कठूं आईगो? कठूं आईगो सा। तो भाट देख रे। बोल्यो है सा। कियो राजा जी। हाँ। मंझ मूळा में कंवर जलम्यो हो मूळलो। हाँ सा। तो दरबार को अवतार मूळा में हुयोड़ो है। मूळा में हुयोड़ो सा। बठे ही भाट झूठ कोनी बोले। झूठ कोनी बोल्यो सा। कियो मंझ मूळा में कंवर जलम्यो हो मूळलो। हाँ सा। अरे छोटा थका ने दियो नांदे रे पूछाय। पूछाय। 11 वर्ष रेगा नांदेरा के मायने। हाँ सा। अब कंवर ने पाछो लियो बुलाय। बुलाय जी कियो। तो बठे भाट बिल्कुल ही झूठ कोनी। बिल्कुल ही झूठ कोनी बोल्यो। क्योंकि 11 वर्ष दरबार नांदेरे रेगा। रेगा। अरे मंझ मूळा में अवतार। अवतार हुयोड़ो सा। तो दियो जी देख बोल्या। हाँ। के अजमेर घणी लांबी चौड़ी मोटो शहर है। शहर है के। कोई रजपूत के जलमगो वेलो। जलमगो वेलो के। दियो जी देख बोल्या रे भाट। हाँ। घोड़ी तो म्हारे कन जरूर है भाई। जरूरी है सा। अर जीवता सूर ने बा बच पकड़ ले। दांतों पकड़े के। पण भाट। हाँ। आ घोड़ी थाने बताई कुण? बताई कुण है के? भाट देख बोल्यो के जे एक दोई को नाम ले लेवां। ले लेवां सा। ओ ही सावरको राजा। राजा है सा। ओ घाणी में घाल तेल भी कढा सके। तेल कढा सके। जे हो तो पूरा शहर ने बता दो, किसा किसा ने मारी हो। किसा किसा ने मारी के। अबे काई भाट बोले, दिया जी के समंद खोज बातां। राळ जेवे साधकां। बण गुवाळिया बाळ द्या राजा जी चाला चालिया। माने पणियारियां कियो आतार। बण एक घोड़ी कहीजे राजा का दरबार में। जीवता सूर ने पकड़ ले दांतार। भला जी भला। के सने भला गुवाळिया बाळ द्या म्हने चाला चालिया। हाँ सा। और पणियारिया कियो हो आता। आता जी कियो। घोड़ी कहीजे राजा जी का दरबार में। हाँ। जीवता सूर ने पकड़ लेवे दांता। दांता सा। तो राजा जी मने तो सगळो शहर कियो। पूरो शहर ही केवो के। अब दियो जी किसा किसा को तेल कढावे। हाँ सा। शहर को नाम लियो। हाँ सा। अर के दियो जी देख रे। देख रे बोल्या सा। भाट। हाँ। घोड़ी म्हारे कन जरूर है। जरूरी है सा। पण भाई। हाँ सा। बे चार गांव में के इनाम का आवे कोनी। आवे कोनी सा। क्यों? हाँ। के घोड़ी तो म्हारे कन है। है सा। पण बा घोड़ी मिनख खाबा लाग। मिनख खाबा लागे के। तो बा घोड़ी। हाँ। म्हारे सावर में 17 आदमी ने खत्म कर दिया। आगे खत्म कर दिया के। बा डाचक्यां भर भर। हाँ। और 17 आदमी ने खत्म कर चुकी। कर चुकी सा। जट्टा लारे। हाँ। मैं डूंगर के मायने दोबे बांध दी। दोबे बांध दीनी। डूंगर का पड़ाला में बंधा दी। बंधा दीनी सा। अब बी घोड़ी ने। हाँ। मैं बासाऊं तो बीने घास। नीरा सा का। अर परदार्याऊं बीने पाणी पावां। पाणी पावां के। तो घोड़ी धीजे न म्हाके चार गांव भाई ए इनाम का। कोई इनाम का आवे सा। भाट देख रे। बोल्यो सा। कियो राजा जी। हाँ सा। घोड़ा को तो मैं साळोतरी हूँ। पक्को साळोतरी हूँ के। अरे घोड़ी ने मैं धीजो लेऊं। मैं धीजो लेऊं कियो। अब बत्ती तो आपने काई शोभा सुणाऊं। हाँ। जे घोड़ी का पेट में बच्चे रो बचेरी वे। वे सा। जट्टा तक मने ठा पड़े। मने ठा पड़े के। दियो जी देख बोले रे भाट, अतरो साळोतरी है। अतरो साळोतरी है के तू? कियो बिल्कुल हूँ सा। हाँ सा। अब दियो जी देख रे। बोल्या ए सा। भाट। हाँ। ए म्हारे बंवारा में घोड़ियां बंधी है। घोड़ियां बंधी है सा। 15-20 घोड़ी बंधी है। बंधी है। जी में एक घोड़ी है। हाँ। जिको एक दो ही दिन में ठाण देबाळी। ठाण देबाळी है सा। तो बीका पेट में निंगे करो। करो ते। के बच्चेरो है के देखां बच्चेरी। या बच्चेरी है के। अब भाट के घोड़ी के चारों मेर फिरबा लाग्यो सा। कियो दिया जी। हाँ। ई घोड़ी का पेट में बच्चेरो है। बच्चेरो है के। पण बच्चेरा के डाई आंख फूट्योड़ी है। फूट्योड़ी है सा। बच्चेरो भी कम नहीं है। हाँ। 1.5 लाख को बच्चेरो है। 1.5 लाख रुपयों को बच्चेरो है के। दियो जी देख बोल्या रे भाट, अतरो साळोतरी है। अतरो साळोतरी है के तू? तने पेट में ठा पड़े। पेट में ठा पड़गो के। अब किया करे? हाँ। के राजा जोगी अगन जळे। हाँ सा। ज्यांकी है उल्टी रीत। रीत। राजा आवे तो। हाँ सा। फिर उल्टो इने विचार कर लेनो। दियो जी देख बोल्या रे सिरदारा। हाँ। अब घोड़ी ने पायगा में टाळो भाई। पायगा में टाळो के। अरे घोड़ी को पेट परनाळो। पेट परनाळो सा। बी भाट को हांच लेवां। पूरो सांच लेवां के। देखां बच्चे रो है के बच्चे री। या बच्चे रो है के बच्चे री। भाट देख बोल्यो, जीवड़ा मौत आयगी। मौत आयगी के। अब घोड़ी को पेट परनाळे। परनाळे। तो कांई भाट देखां भगवान ने याद करे सा देखां। हे दरबार, मैं तो झूठ बोलगो। झूठ बोलगो हूँ सा। झूठ ये की बोल्यो हूँ। हाँ। गाडो को गाडो उलाळ दियो। उलाळ दिनो सा। जे बच्चे री निकळगी। हाँ। तो कोई घोड़ी थां कने आवे, न कोई थांको भाट थां कने आवे। थां कने आवे गयो। तो भाट कांई भगवान ने याद करे सा देखां। एर थाने ध्यावां जियो नारायण। नारायण म्हारा दुखड़ा वाळे।